सब तो ठीके रहबा जे होए से हमरा होए की कहिया हमरा बहुत बड़का समस्या है वो सब बात के पता नहीं होता हम सोचे छिए बियाह करबे लेकिन हमरा के बियाह नहीं होए की जाने के लिए हमरा नसीब में बियाह लिखल है कि नहीं लिखल है से में पता नहीं। अब बियाह के बात के लिए हम कहलिए बियाह के बात कर तो हमर भाई 3-4 जगह बियाह के बात फैले के कहल के आदमी सब के तो लड़की सब वाला हमरा घर हमरा देखै जा सब कोई देख सुनल के बड़ बढ़िया की भेले बात में कल के लड़का हाथ के छोड़ के करते का बियाह